नमस्कार। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। विशंभरापुर गांव के मोहन भगत के एकलौता बेटा 18 साल के शिवम कुमार के चकिया स्टेशन का लगे ट्रेन के चपेट में आइला से मौत हो गईल। चकिया पुलिस घायल शिवम के सरकारी अस्पताल पहुंचौलस। उहवा से एसकेएमसीएच मुजफ्फरपुर भेज दिहल गईल, जहां पहुंचला के पहले ही प्राण निकल गईल। शिवम 12वीं के विद्यार्थी रहस। चाचा अजय भगत बतौले कि शिवम चकिया में एगो कुटुंब से मिले गईल रहे। उहाँ से लौटे खातिर ट्रेन पकड़त रहस, तबही घायल हो गईल। बुध के दिन पोस्टमार्टम के बाद ओकर शव आइल त घर में हारना चिकार मच गईल। ओकर अंतिम संस्कार कर दिहल गईल। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।